धरी जी पाहुन जी हाँ खाई आउले में। हाँ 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 वाला दिन हो पेटिया वाला। ओ ये दादा लेकिन कुछ कहिए पाहुन जी रउआ ला जाई ना नहीं वो तना मछरी खा ला जाए के बाद ससुरारी के धन खाए में ला जाए दी ना जौन बा पलट दी पूरा। आ पलट दी पूरा। पलट दी। हाँ डाली डाली। हाँ है देखी ना है छोड़ी मत है दी है मैं खा जिम हम ई कुल हम बीगी ना समझ देखी कुल मैं जान तो भात है तो डाल के तेरे भातावा हां डाली नहीं देखी किनी किनी लागेला जी त किनी किनी बुझान तनु कुल खाए कम के गुटका आदत पानु त किनी किनी बुझाला ना गुटका पन खाए के आदत बा अच्छा किनी फिनी कुल डालस तो समझ फरक पड़े वाला बा। ए पाहुन जी लेकिन कुछु कहीं राउर दम रहनी के नई के आही दादा बकराया जुठा देनी जी हम ये कराई चाट के खा जाई आही रे मैया कराही हमनी के ना जुठा होखेला जी आही दादा दम लबर लछने एकदम में बाड़नी हैं हां ये बनैली भाई बड़ बढ़िया रौवा बनैली है ना छोटकी कनेवा बनैली है महाराज लेंगे रौवा मार्च पतो ले भाई अपन गोती नीनु एकदम मार्च को दिहनु। हां हां अच्छा राम जी से लक्ष्मण से लड़ाई झगड़ा मार्च भई रहे नु ए उ मार करा दियो ऐसा खाना बनावत। ए पाहुन जी रौरा अपना घर मिलला कि ना कहियो मछली मिलगा ना घरे ना बनाई ना जा घरे बहरे को मिल जाला जबे खाइना त इजे आइना त खाइना जब हाँ यही से रवा लाइल रही ना काहे कि देखी जे आदमी अपना घरे दुआरे खइले पीले रहेला ओकर मन में तिहा बनाई रहेला कि ना जाए दम खइले नु बानी आ जेकरा ना मिलला ना तो ओकरा बुझाला कि दलिदर समाइल बा हाय दयो हाय आवे द आवत त आवे द रवा बताई 1 किलो त रवा मछरी छानल खा लेनी हां जानता नहीं घर में बने लेना नु तो जब लाला माला नु जब लाला माई हां चलै न रो सब हां तब का काहे नहीं रौरा का ये फ्री में मिलिए जाला का फ्री में कहबे ससुरार ह त माने पाहुन है जाके मतलब एगो बात कहतनी ये सब हमरे नु बा त काहे ना अपना दीदिया के लेके चलैनी दोनों आराम से रौआ खैती जा रौरा के उ मुंह में खेती आ उ रौरा के ओ के लिया के दीदियो के तब हम लाजे ना लेना समझे तो दीदिया का लिया काई ओके लिया के पाहुन जी खा तने त साला सब लेके काजी जी काजी दीदी ए का करतानी का करी फाट जा लोग बा कहां ना नेने ते धोआ ना जी पानी लगू ना धोआ जी है कोन है जाता ना बार सब पानी धोआ जी आई रे राम छी तो का हो जाई ना हां मेला जाई ना जाला ससुराल पाहुन जी फुहार गाजी एकदम से ओ में ससुरारी के धम एक नंबर के रौआ एकदम फुहर आदमी हनी न सेम ना रौआ एगो ठीक कहनी पतल में देनी होता ना जानते भ सब ना हाई नहीं हम 2-4 दिन बाकी जानते लाइटिंग रोज कर ली तू बता ई तो हमारा आदत है समझ तबे न रौआ भक भक मार महकी न जी हम नहाई नहीं जानते काहे साथ के भात फेंक दे अब न जी कहां छी ना हम खा जाइम बताओ खा जाइम होता ना तो ई का तानी बे भात नहीं खाना जेम जी हां मिलल नहीं त का करम खइबे न करम भैया जी कहां घसक गइल बा आए भैया जी हुआ के नहीं खी गइल बनी बत्तख के लेके आवे लेवे गोल भाई हां आ कहत हम ले हमरा फोन कह दे तारी मन पाहुन जी तो तोर बढ़ाइए के लेम का बकाता खाई नहीं हम बहुते बात हमर नैहर से छोटे छोटे बड़ा सा पोसे खाती लेके आवतनी हमार लइकवा छोटका लइकवा शौकीन हटे बत्तख के तो एगो बना देबे कोई में पिलुआ फक बत्तखवा के बनावे जाइम रवत कइले बनी तो कह दे मेथी उथे ले लेम खसी होसी ए पाहुन जी खाई ना रो खाइला एगो पहले खाई त ओकरा बादे थी करम तो हम बतियावत तो माने तो अब कबे खत्म कर दे रहती तनी खत्म कर दी बस खाली हम भात कर दे भात हमको समझता नहीं मानो ना ना ई त बते सही कहतनी पाहुन जी कुछ समझतनी हमरा का चापी चापी चला कराही के कसले हजी कहां का छैल बाबू में बात मार ले कैसे रो सब कहत है सुन ले लू देख ले लो आई रे बक अभी बाई में मार लेके ऐसे रो सब छोड़ देना हमने गुजर के धोवे के ना पड़ला हां तरवा घर मुर्गा मछली बनबे कहां करेला कि धोवे के ना पड़ेला सागो सब्जी बनेला जवन सागो सब्जी चट जाई ना हां ही दादा रवा तब मुर्गा मछली के हड्डी गुडी ना छोड़त हो कम जा ना कुछ ना तन जाई ना भैया जे भुनावा कर दे तो लेके आइम कुछ जाई कर दे चली ठीक है बेटे
कुछ पैसा कौड़ी तो हले ही नहीं खाता, कहाँ से लेके आए। जानी ले बेसी भयो नहीं से तनी तो माने 2 पीस रहे खा 2 पीस मुंह महकता, समझी हमर मुंह महकता। तो मुंह ना धोइनी नु ए बार ना धोइनी हनी चलो हनी त आइल हनी तब से भूख लागल तो अरे खा पाहुन ली जी। तो सानी सब अरे मान बात फुहर बानिया लाज शरम रहुआ के नहीं सोच ली। हम ना ला जाइनी वो ससुरारी के धान खाए में। चलो हो आज मेरा पकौड़ी बनाई, आलू काटम, प्याज काटम और बैगन के भरता बना दे खूब बढ़िया से एकदम चटक मटक बनाई, मसाला पीसम मरीच उरीच डाल के आ खूब खाई बढ़िया से। कितना दिन के बाद मन कर जाए खाए के कन्हैया? चटक मटक। हाँ दीदी। अरे कहनी है कि बनल हो मछरिया? हाँ मछरिया बन गल बउए। तो खिया दो जा नंदो जी के। आइल में ना? हाँ आइल बानी, सुबह के आइल बानी। तुहारा देखे के बा, तू अपन दिन भर कामे में व्यस्त बाड़ू त गेहूं बिन देलू। हाँ गेहूँ तो बिना नहीं, फिर चाउर फटक देनी रख देनी। आ मन कैल हन कि पकौड़ी बना के लेके तनी चटक मटक बना के सांझ के तनी छान तनी मन दूसरे पर तनी चलो ठीक है कोइलू एक कोने मन कुछ घर के कोने त तू ही नु बाड़ू दम घर में दम बुझाला कि जौने काम आदमी दूसरों के कहेलन हो करो के त तू सुनब तोड़े कर देबू। हाँ दीदी रात में ये हमारी लागला कि हम रउआ करम, हम बैठ माछा नरी बड़ गोतनी बैठी हैं करी है छोट बैठी है तो ठीक ना लागेला। हाँ ये कन्या ई त बतिया ठीके कहताड़ू। तो जी आइल बानी खिया पिया द जा इना नु होई नदी के जगह भीतर भीतर से बहुत लगिया भजिया तोर ना खिएला ऐसन बना के तोर ऐसन आवारे पे हवारे। ए दीदी लगल 10 दिन पहले आई रही फिर आ गई। अरे का करबू ये कन्या? हां का करबू नंदोई हई बड़ा शौक लाग रहेला कि ससुरारी अपन जईती, अपन सरह से बतियती बोलती, वहाँ सबके हाथ के बनावल खइती। सब नंदोया जी हसन ससुरारी में छिलिक छिली 10 बार आदमी न्योतो देवेलन त एक बार ना आवेला सन। हमनी के त ननद के मरद इतना है भाग बाकी और में से गिरा रहता हूँ। ए दीदी कही ना नु ससुरारी के हाथ के मसरत बनाल जानु बड़ी निक लागेला। उहे नु। अब बड़ाई बाकी कुछ कहीं पाहुन बड़ी बड़ाई करी ना। छोटे की ओले फुगो सब करेले पहिले जाइला थोड़ा खीस बरला खाइ ना बताई अगर का करबू ना ई त अच्छा बात बाटे कि नंदोई जी हां या बताई। यही सब ना जाने ए सोचनी नु कि हम एथी करके कला मछली बनाई देल बने फिर 4 बजे नु पकौड़ी छान। हाँ इहे कन्या चाही सरहज खातिर आदमी काहे आवेलन कि ससुरारिया में हमर सरहज पिया बढ़िया बनाई बढ़िया खियाई। अन्ना बढ़िया बना का हो? के ई लेके कुल बैठल बाड़ू। जाना तन सुजन तन से पकौड़ी छान तन सब को थोड़ा थोड़ा खा लेते हैं चटक मटक। फिर तो कोई शाम आइल बा का? राव राइल बनी पहुना तो आ गेल बा का? हां मैं के दुलारे ओहो जब देखो तब ये हीरा रहता बताव। यो कोनो घरे काम नहीं के का है काम धंधा दिन के। ई का बतियावे नी जी गार जर गोल बे एकदम लागत कि ना ओहो कितना त खुशी बे कहब पाहुन आइल बे यहाँ के गार जरल बा। लागत कि पाहुन में टिंग टंग बा का? दीदी टिंग टंग कर देखो आय। काहे खातिर टिंग टांग रही हमने के त अहो भाग बाकी नंदोई जी आइल बनी आ ससुरारी हैं। यही से न कहतनी कि बड़ा पहुना और अपना सपोर्ट घिंचत सपोर्ट जा। की बात नहीं है देवर जी। हाँ। सास मर गईली ससुर मर गइलन मगर आज तक मुगन जाना बुझाइल बा कि पराया ऐसन करत वन जा ना हमनी के। शिकायत नहीं खेल हमनी के हमें शिकायत हो गई सास में और शिकायत बहिनिया छिनरी करेली साल में एक बार आई हन चल जी हम 2 दिन पर आ ई त हफ्ते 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 पाहुन जी आवत रहे। हाँ तो पाहुन जी हफ्ते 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 कहाँ आवतन कि जे देखतवन कि सार लोग सरह जो लोग बाड़ी जा सप्ते सप्ते यही से आवतवन हफ्ते हफ्ते। जा तनी देखे अभी का त खियैले नहीं सब मछरी मंगवाइले बानी बना के ओइसे है छोड़ले बानी। काटी ना त दीदी। हां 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 काट पाहुन के देखी हो कोरा में बैठा के खिया दियो कोरा। देख दीदी तनी इनके कोरवा में। हाँ हाँ का हो का कहतन पाहुन आइल बड़ा तो बड़ा खुश लागत आड़ू। काहे रोई आ कबो हमारा के तो खुशे ना भइलू। का कह रहे रब 24 घंटा खुश रहे तब हम बदनाम कइले बानी। अब का कह रहे बताई ना। माने कि उनकर एथी के लागता हमार नेथी के लागता। जमा रहुआ कही ना कि तोरा हई साड़ी पहने हो तो उहे साड़ी हम पहने रहुआ गन तोरा है जे हई मेकअप कर उहे मेकअप करने चूड़ी हई पहने उहे पहने अब हम का कह रहे हो बोली ना जान दे दी ना ना कुछ तो दाल में काला बा कहीं कहे कि चिड़ई आज घुरनियात ना रहे आज काहे खुश नजर लागत दिया।
आजी का कह देन त पाहुन आइल बन हम रोई बैठ के पाहुन आइल बन हो पाहुन आइल जा तनी पकौड़ी छाने चला आवते हम चला कहाँ भाई जी दीदी का हो इन्हें बहरे निकल कि वही चिपकले ना भैया जी का कह तड़ू इन्हें आई हां इन्हें आई बैठी का हेनिया आई का बात बा हो आज बड़ा हेनिया आई कह तड़ू काय आना तो रो बुझला कि हम गोली मारी ना दूर दूर से का हो गइल बाटे ई बताई रहुआ कि पाहुनो जी कितना बेलज एकदम बाड़ ना ई का कह तड़ू हो हां पागल हड़ू का चल चल सारा आई दा रोगो जब नौ कट्ठा में कैसे कह जाला तू आ छोटा की जवन हो गइल बाड़ू जानो घर में एकदम बिसनी हो गइल बाड़ू जा ई बताई रहुआ ये मछली कढ़ाई में रहे आ मोय मछरिया खइला हमन पाहुन जी आ कहतनी न ए भौजी जाना तनी हमनी ना खाई ना जा ऐसे एकदम मुँह बना बना के एकदम जी ई बताई कि कढ़ाई भी बैठा देले रहनी जे छानत रहनी और खियावत रहे 2.5 किलो मछली आई रहे 1 किलो तक छानले मछली खइले रहना आ कढ़ाई में मय सब चट क देला बन कढ़ाई काछत रहना चाटत रहना मय अंगूर यही सब डाल देत रहनी हम आ हो त अभी हम कहनी हत उहा के कहतनी कि ना खाइम तब हम कहनी त देल है सरवा के खाइ त कहतनी कि ना अभी हम ना खाइम जी हां ना खाइम जी खा के माय सब चट क देला हम खइबे ना करल जी कौन आ त ठोगल बा होई पाहुन जी के एक हफ्ता में त एक बार आइए जातनी महीने में वो क दिन आ जातनी ऐसे कर जाना तनी दीदी कहत रही ना पाहुन जी कि हमरा ना घर ना मिलेला आ खाए के मन करते जीवा चलिए आई ना त का दिक्कत बाटे मुनिया भर पेटा होइए जाला त खाए खातिर आदमी ये जगह में जुट रही हां हां ये जीवा जुटल रही हां समझ जाए ये तो होता घर में कहला पर आदमी के अथी हो जाए कितना आदमी लजवाई नहीं जाती कोई नहीं जा ए पाहुन जी रौरा के नंदोई बनी से ना करे चाहिए अथवा दा के वो पहुनो वैसे ही करते नहीं उहे कर उहे नु कहम मुंह पर हम जाके कहम कि ए पाहुन जी आदत खराब बराउर आन ससुरारी में आके अपना मन के रउआ खातई पियतई त उहा के खराब लगी भादा लगी कि हमरा के सरहजिया होइसे बोलत ऐसन काहे ना बोलिया स कहीं ना काहे ना बोलिया स आदमी के लाजो लिहाज करे के चाहिए कि कैसे हमें आके आ कैसे घोटा जाता उन्हीं के हैं? ये कदम एथी करके रख ले बा ऐसा तो हम ना जमा कुछ ना कहिन कने आ जानलू हां भर सक नंदी ए जिग बनाया बेली अपन मरता के रोहनिए देख के नु वो जाना ताड़ी छुछबेहर एने छुछुआए लगी हां यही से वैसे एथी कइली हां हटा हम पूछी तू खेलड़ू हां हम ही खेनी हां जाता नहीं ना पूछ मैं ये कदम हम देते नहीं तरह से कराई जुठा देला हम ए पाहुन जी रउआ कैसे करम त एक आदमी नहीं खनु कि सह जई हां 3 गो 4 गो घर में आदमी पट्टीदार बावन हैं और सास ससुर रहतन त आदमी छोड़ा सास ससुर के कमाई आवतवन नु त खातवन जाइए थी करी पूछत नु बनी अभी हमें हैं तब हो दी दामाद के एक दिन आदमी खेन 4 दिन खेन और रोज के ये परी के जेबा हमर हाथ ना खइबा त कहां से होई हमरा घर इतना राजा धरी नहीं खिजा राजा महाराजा रहती त घर बिल्डिंग ना ठोकाई थे माटी के घर काहे रही था काजी बोली का महाराज रहू एकदम उहे हाल बा का हां का हाल बा महाराज लेके अब रउआ के कहिए दिहल जाई तो रहिए का जाई कौन चीज कोनो बात आदमी कहे से पहले इशारा बुझ जालन एथनी सीग मछरिया फसल में दातावा में काटा बा भर पेटा खा ले लही ना खइले इने साझी का मंगाई थी कचौनी खसी के पचौनी ना हाँ। पचौनी से बढ़िया रहो के चुस्ता मंगा के खिया देता नी चुस्ता महंगा पड़ी मार तो लेके का लिया करी? देम। महंगे पड़ी तो लिया ना दिह ना दी हित गण खाती ई ना करी हम त का करी ना दी तो हम तो खाइए ले खा लेम ना मार ले कोई मत जा इहे रहेला ना आराम रहेला खाए एकदम पसार के खा जा तारा के आजी ना आया हो कहे के पड़ी काहे कि वो कदर के लायक खइले ही नहीं ख आजी वाला के हम हां हमरा हम इधर महाराज के भाइये न बन जाओ ओसन मना हमरा समझ नहीं ना ना हम कहां समझतई मगर समझे के पड़ता ना जाय दी हां कलही आई मब के तो कहत जन का हम कह रहो वाले ई बहिनिया के लेके आवे खातिर कहत रही सरजी वो आई त तनी खा पी ले जा ओ जो ना मिलेला नु आवेले त कबो हां बात सही बा
एजा खाए पिए में दिक्कत ना होला ना तू तो ओजी कुक दियावते रहेला एकदम रेल के केकरा के बहिनिया पहले हो जाना ये कुछ का हो जा ये जे जौन मिलेला तो ये सब मार कमाल धमाल 30,000 40,000 महीने आवेला उधारी ना रो बबुआ बाकी काजी भाभी तो भाई हम बोले पर जाई है कहना मेरा हो गेल बाबू जी महकत नहीं मुंह ना धोले सुबह खा बाइल तो कहले भूख लागल बा खा लियो महकत ही रहुआ अरे वैसे जब हम कहनी कि पाहुन जी खान करवा कहतनी कि ना सुनतनी कि रुवा के खा ले बनी हां जाय जबरवा चोरी छिनारी त रहुआ भी ना पाहुन जी लजा हुलोनी हाँ लजा गेलनी यहाँ के तनी जान ना भगनी पाहुन जी हम तो जानते ना रही कि रुवा ऐसा हो करम ना ऐसे ना करी ऐसे ना करी ना ना हमारा जैसे बुझाला वैसे कर देना हम ई ना सोचिना तो हम सही करो ऐसे ना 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 हमारा वही में हो काहे कि तू तर्क करू ये बताई कि कोई आदमी अपना से ना कहल जा तो अपनो मन सोचे के चाही कि हेजी हमारा रोज रोज आवत ही आही के बात नहीं खेते वर जी देखी हाँ आवत नहीं रुवा ठीक बा हां आवत नहीं रुवा ठीक बा हाँ मगर हई जौन धंधा पाहुन जी करत नहीं घर में ई अच्छा बात नहीं खे जब ना जी दीदी सबसे बढ़िया पाहुने तो बेस्ट करता नहीं फोन कइलै भैया जी हुरली का बताई का ये तिया कॉलेज बहिनिया के हऊ बहिनिया के यहाँ के काट के ना बहिनिया के हाँ, लेके आई तुम्हारे अगिला बचकी लवा। अगिला पे कल ना जी कल आई अगिला पे बहिनिया के लेके आई बात वो चुप रही। रहुआ लेकिन गजबे इंसान हनी जी पाहुन जी अब जाए यहाँ से यही से कहल ह कि रोज रोज ससुरारी में अइला से मान प्रतिष्ठा घट जाला आ साल भर पे आई नु तो कोई अच्छो अच्छो करी आ निमन से खियाई आई जे हमारा ए आदर कमी पाहुन ना जी होई खिस्सा में कैसे कहल गइल बा आदत शुरू पहला दिन पहुना दूसरा दिन ठेहुना आ तीसरा दिन केहुना ना समझ जाई तो पहुना के बनावल बाटे कि हाँ। हाँ महीना में साल में एक दुहाली आवे खातिर हां हां ना कहले बंजा जी हां ये इतना बस रौरा बनाई नहीं हां हाला ए कोई मारे रौरा अपना वाला भोजन ना देलाई कुछ खियाई पियाई ना पहुनाइल पाहुन जी खा लेनी मुड़वा थे भोजन उजन देबे के बा मुड़ा तो खाई नहीं जाके लगल हग दे तो फिर का खाई हां हम जानतो नहीं थे तो यहाँ के बताई आये राम का कहनी है मुड़वा तक खनी ले जाके हक दे अभी तो हग देनी तो मैं बताइए पकौड़ी छान तरह की पाहुन को ना दे दे नाश्ता हां ना खाई पकौड़िया खाई तेल नहीं खे हो कने तेल नहीं खे रुपया लावत तो हमार नु गण फटत ते खान दे ले तेल लावत तो हमार नु एकर थोड़ा पकौड़ी काटता हो हो छाने जाता हां काया मुहे लागल बाड़ू जा हां छोटा जा अपन मन के जन बावन तवन गले लागते नहीं जा खाली ओरा खिया ही पिया ही में सबा कइले भैया हमरा के मुड़ा खा तो छरछरी भेल तो पकौड़ी से तू का कहते रे छुटकी हां तू का कहते हम के कहतन दीदी काहे के मुहे रे वो सब लागल भैया छो दिन जा चली ना ले आइए ठीक कुछ साजी का के पैसा नहीं के साजी का के पाहुन जी पैसा हां हां उना भैया जी लेके आवत नहीं आवत नु पैसा नहीं थे हैं पैसा हाय नहीं हाय हाय थे ए महाराज लेके चली व्यवस्था करी साजी का खातिर हां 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 ई ओनिया रे बजाई ओनिया आई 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 खाई में ओनिया पिए में अपना घर ले जाए हां हां कहत आई जल्दी आई ससुरारी में का चल गई ना चल गई तोरा और भैया से कह के गोड़ कटवा दे देखो सब जोगाड़ ससुरारी हो के दारू जाते हम ना उनकर के लिया दिखाम बा हां ससुरारी आ तबे में पी के कौन मछली काम से मुर्गा डरा। सब जोगाड़ ससुरारी में होके चाहिए दारू खामा में सब दीदी देखी जाते दारू नहीं कुछ सुनले तनोने बतियाले कि साली साली सरहदी के बड़ा चलो कहां ये गण घास तक कम रहुआ पानी एकदम माथा खराब करके ई आदमी रख ले बड़न तू तो छोड़ के गच्चा बाड़ी दम भसुरो में शर्ट के बैठे बात दीदी बुझाता जी दिमाग काम करता हमार तोर लइका हमन जइसे हम कभी कहत नहीं कि अरे होइसे दम मुंह के दम शर्ट के बैठे काटे नहीं आनंद के जिंदगी जिया खीर पूरी सब्जी बनाए सारा दिमाग में हमनी के चेंज कर देलस कभी हम खिसियाई रही नंदोई जी पो आ जब देखनी कि भसुर में शर्ट के बैठल बिया तो तू ही नु छोटा की भसुर के मजा उठावत